तू এই জঙ্গলরে একা একা বুলাবুলি করুছো দেখি এই জঙ্গলর বাঘ ভালু গুড়াক খাইଯିବ এই দেখি মরিব জঙ্গলরে বুলিবা কি মজা ভাই সে বই জঙ্গলরে ঝিও সহিত মু জঙ্গলরে টিকে বুলাবুলি করুছিলি সেইতে পাই দেলি कौन कहलु बही तो बुढ़ा झील को साथी रे बुलाबुली करूथिलु हरे देखी बेसला कईटा वर्ष हेब आमे ताहारी घरे खाइचे पीचे पुणी ताहारी झील साथी रे बुलाबुली करूथु देखी अरे साथी रे तोर लोभटा रखना এই কথা যদি সেই বৈদ ধর্ম পিতা যদি জানিয়ে দিব তো অবস্থা কোন হব জানিছ কি এ দেখি বৈদ ধর্ম পিতা তোতে টিকে টিকে করে কাটি দেই তা জমিরে পতি দেব দেখি सबु कथा जाने भाई से बही जमुना जम्मा जानी पारिबनी आ मते टिक टिक करी काटी की ता जमी रे पति दबनी देखी मने पकाओ से अतीतर कथा कौन कहिलु अतीतर कथा ओ सेई मानिक कर कथा मने पकाओ भाई जखे भाई अवश्य थिले मो सेई माणिकगढ़र प्रधान सेनापति हेले कौन कला सही राजा देवदत्त मोर केटा भूल पाई राज्यसभा जन प्रजा उपस्थिति ओ सेनापति पदवी को बहिष्कार करदेला समस्त जन प्रजा छी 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 थू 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 कही मो देहरे अनेक छेप पकई अनेक माड़ मारी राज्य विताड़ित करदेला विताड़ित सही दिनु प्रतिशोध नियारे चलुछे नेबी मु प्रतिशोध राजा देवदत्त देखी आउ केते दिन माणिकगढ़ राज सिंहासन आरोहण करी प्रजा को पालन करूथिबो आज मो तो पाखरे शपथ करुथे राजा देवदत्तर वंश को सर्वनाश करदेवी सर्वनाश करुछि शपथ नहिब पियत नागीर ए सत्यपण राजा देवदत्त करी निहत चाकरी ताराणी यौवन मारिबेनि पुत्र पुराई वंश आरोही राजा सिंहासन माणिकगढ़ प्रजा संगठन उड़ाई जय केतन
କରୁଛି ଶପଥ ନହିବ ବିହତ ନାଗି ରହେ ସତ୍ୟପଣ ভাই সেই নির্বুদ্ধ রাজা দেবদত্ত ভাবুথিব সেনাপতি বনাগ্নিটা মরি যাইথিব ভাই হেলে মু বঞ্চিছে হে রাজা দেবদত্ত তোহরি সপরিবার কো জীবনরে মারি কোলে বলে বলো কৌশল তো মালিক গড়কু ছড়াই আনিয়া পাই চেষ্টা করিবি হেলে গোটিয়ে কথা চাকি কোন কথা ভাই আম্বকু এই পুণ্ডরিক বহিত ঘরে অনেক দিন বিতি গলানি ভাই অনেক দিন বিতি গলানি আউ আমি সেই মালিক রাজ্য বিষয়ে ভাল মন্দ কিছু জানি না ভাই কিছু জানিনি সেইপাই গুপ্তচর হই আসন্তকালি মালিকগড় রাজ্য অভিমুখে যাত্রা করিব হ্যাঁ তুমি মু গুপ্তচর এই মালিকগড়কু যাত্রা করিবি আউ সেই রাজা দেবদত্তর সমস্ত গুপ্ত তথ্য সংগ্রহ করি ତମକୁ ଫେରିବେ ଆସିବାକୁ ହେବ ଚାଖି ଭାଇ ମୁଁ ଯେତେବେଳେ ତୁମ ସାଥିରେ ଅଛି ଜମା ଚିନ୍ତା କରନ୍ତୁନି ଭାଇ ମୁଁ ଆସନ୍ତାକାଲି ମାଣିକଗଡ଼କୁ ଯାତ୍ରା କରିବି ଚାଖି ଆଉ ରାଜା ଦେବଦତ୍ତର ସମସ୍ତ ଗୁପ୍ତ ରହସ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରି ତୁମ ପାଖରେ ଉପସ୍ଥାପନ କରିବି ଭାଇ ମୁଁ ସେୟା ହିଁ ଚାହେଁ ରେ ଚାଖି ସେୟା ହିଁ ଚାହେଁ ଭାଇ ଭାଇ কিন্তু अबे किंतु पुणी कौन ए कथाटा जेमिति বৈদ বুড়া ন জানে যদি এ কথা বৈদ বুড়া জানিব আমাকে জমা রখাই দবনি ভাই কোন কহিলু आंबरी षड्यंत्र कूटबुद्धि को बहित धर्म पिता जानिब हे देखी अरे पिंगुलांडुआ देखीचु पिंगुलांडुआ पिंगुलांडुआ जेमिति रंगरे परिवर्तन हुए ठीक सेमिति मु निजको निजे परिवर्तन करिबी षड्यंत्र कूटबुद्धि को गोपन रे रखिबी गोपन रे भाई आम अनेक समय अतिबाहित कर वैद धर्म पिता को खोजुथिबो निश्चय खोजुथिबे ना तेबे जीवा आई एम द गारंटी रेकर्ड एही जनता कहिबे मो जो चट्टान उपरे छिड़ा होई जाए सेठी बाजी जाए घंटा ना फुल स्टॉप ना कमा हो